نحمده ونصلي على رسوله الكريم اما بعد معزز علماء کرام و سامعین کرام ও হাজিরিন মজলিস, আজকে আমার আলোচনার বিষয় হচ্ছে পুরুষরা কি আংটি বা রিং পড়তে পারবে কি না, এই বিষয়ে আজকে আমার আলোচনা। তো আমি আলোচনা করব, শুনবেন। বলা হচ্ছে चांदी की अंगूठी आया मर्द पहन सकता है या नहीं, चांदी अंगूठी पुरुषरा पड़ते पारबे कि ना, अगर पहन सकता है तो क्या मकदार होनी चाहिए, यदि पड़ते पारे कतखानी परिमाण होते हबे। नंबर 2, पहनना है कि सुन्नत में शुमार हो गया नहीं, अंगूठिर पड़ाटा सुन्नतेर मध्य शुमार हबे कि ना, सुन्नतेर मध्य गिनती हबे कि ना। उत्तर, मर्दों के लिए सिर्फ एक मिसकाल से कम वज़न चांदी की अंगूठी पहनना जायज़ है, पुरुषদের জন্য শুধু এক মিসকালের কম ওজনের চাঁদি অর্থের উপর পড়া বৈধ, জায়েজ। এক মিসকাল 4.5 মাসে, এক মিসকালের পরিমাণ হচ্ছে 4.5 মাসা, अर्थात 4 ग्राम 374 मिलीग्राम, ठीक है, और कम होता है। रिवायत में आता है कि एक शख्स ने दरियाफ्त किया, रिवायत में आता है कि एक शख्स ने दरियाफ्त किया कि या रसूल अल्लाह, रिवायत में पाया जाए एक व्यक्ति जिज्ञासा करलें अल्लाह नबी के, मैं किसी धात की अंगूठी पहनूँ, हमें कोनो धातेर अंगूठी पड़बो? तो आपने फरमाया चांदी की। तो नबी सल्लम बोलें चाँदिर ऊपर, मगर एक मिसकाल तक का वज़न ना पहुँचे, मैंने एक मिसकाल वज़न पर्यन्त ना पहुँचाए। अद्दुर्रुल मुख्तार व हाशिया इब्न आबिदीन रद्दुल मुहतार, खंड नम्बर 6, पृष्ठ नम्बर 358। इबारत दिया আছে ওয়ালা তাহাল্লা রজুল ইলা আখির, এটা পুরো ইবারত দেওয়া আছে, আমি বলছি না অধিকার, এটা হচ্ছে ফতহ শামির ইবারত। তাহলে বলছে मर्दों के लिए चांदी की अंगूठी पहनना सिर्फ जायज़ है, বলছেন পুরুষদের জন্য রূপোর আংটি শুধু পরাটা বৈধ, জায়েজ, সুন্নাত বা মুস্তাহাব কিছু নয়, বলকে না পহননা আফজাল है, বরং না পড়াই উত্তম। বোঝা গেল? এটা আমি ফতোয়া দিলাম আপনাকে দারুল ইফতা জামিয়া উলুম ইসলাম আল্লামা মোহাম্মদ ইউসুফ বিন নৌরি টাউন, এটা পাকিস্তানের, ঠিক আছে, বড় মাদ্রাসা। এবার আমি আলোচনা করব বর্তমান যুগে অনেক বক্তা সাহেব, অনেক সুফি আলেম সাহেব, অনেক মানুষ দেখি না একটা দুটো তিনটে যা ইচ্ছা আংটি পড়ছেন। তো এগুলো বৈধ না অবৈধ, এগুলো শরিয়াতে একটু জানার বিষয় আছে। যেনারা বক্তব্য দেবেন তেনাদের যদি এই কর্ম হয় তাহলে সাধারণ মানুষের কী আসর হবে? আল্লাহ পাক বলেছেন লিমা তাকুলুনা মা লা তাফআলুন। तो যাই হোক, बच्चे सवाल, औरत को अंगूठी कौन सी उंगलियां पहननी चाहिए? औरत को अंगूठी कौन सी उंगली पहनना चाहिए? बच्चे महिलादेर अंगूठी कौन आंगुले पड़ते हबे? क्या शहादत की उंगली या दरमियानी उंगली में अंगूठी पहनना जायज़ है? शहादतेर उंगली व दरमियान मिडिल उंगली अंगूठी पड़ा जायज़? मुस्लिम शरीफ हदीस में उस सिलसिले में ममानियत मौजूद है। मुस्लिम शरीफ हदीस से वही विषय माना है, क्या उस ममानियत में मर्द औरत दोनों दाखिल है, कि वही मानार বিষয়টা ছেলে এবং মেয়ে দুটোই কি ওর মধ্যে অন্তর্ভুক্ত, या औरत मुस्तसना बा औरत अदर आबाद। मुझे एक साथी ने कहा कि औरत का उन 2 अंगुलियों में अंगूठी पहनना शिरक है। मुझे আমাকে একটা বন্ধু বললেন, আমার সঙ্গী বললেন মহিলার ওই দুটো अंगुली अंगूठी पड़ा शिरक, बराए कराम कुरान हदीस के रोशनी में हुक्म फरमाया।
দয়া করে কোরআন হাদিসের বিষয়ে এই বিষয়ে কী আছে একটু জানলে ভালো হতো। জবাব উত্তর, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मामूल बाएं हाथ की छोटी अंगुलियों में अंगूठी पहनने का था। রসুল্লামের নিয়ম ছিল উনি বাঁ হাতের ছোট উंगलीতে अंगूठीटा पड़तें। मुस्लिम शरीफ और निसाई में रिवायत है कि हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साद वाली अंगुली और बीच अंगुली में अंगूठी पहनने से मरना फरमाया। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम মুসলিম ও নিসাইতে পাওয়া যায় সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লাম মধ্যখানে এবং সাদে উংলিতে আঙ্গুটি পড়তে মানা করেছেন, নিষেধ করেছেন। শরে মুসলিম নবী রহমতুল্লাহ হাদিস के शरीह क्या है? শরে মুসলিম ইমাম নবী হাদিসের ওই তশরিহ করতে বয়ান করেছেন मर्दों के लिए उन दोनों अंगुलियों में किसी পুরুষদের জন্য ওই উंगलीতে किसी एक उंगली अंगूठी पहनना मकरूह तंजीह, মানে ওই মিডিল উंगली এবং হাত উंगलीতে মানে কি अंगूठीटा पड़ा रिंगटा पड़ा मकरूह तंजीह বলেছেন। अलबत्ता ख़वातीन चूँकि शरान एक से ज़्यादा अंगूठी इस्तेमाल कर सकती है तो उनके लिए किसी भी अंगुली में अंगूठी पहनने गुंजाइश है। কেন মহিলারা একাধিক আঙুলি পড়তে পারে, তাহলে যে কোনো একটা আঙুলে अंगूठी পড়তে পারে। लिहाजा औरत के लिए किसी भी उंगली में अंगूठी पहनना बिला कराहत जायज़ है। তাহলে মহিলাদের জন্য যে কোনো আঙুলে अंगूठी पड़ा मकरूह छड़ाई বৈধ। और मर्द के लिए भी उन दोनों उंगली में अंगूठी पहनना मकरूह तंजीह है। আর পুরুষদের জন্যে ওই দুটো আঙুলিতে আঙুলে अंगूठी पड़ा रिंग पड़ा मकरूह तंजीह। उसको शिर्क कहना गलत है, शिर्क বলাটা ভুল হবে। ঠিক আছে, তাহলে আমরা কটা আঙ্গুঠি পরব ছেলে বা মেয়ে আমি আলোচনা করলাম, আপনারা শুনলেন। তো এবার আপনারা নিজেরাই প্রশ্ন করবেন কটা আংটি পড়া দরকার, কটা আংটি পড়া দরকার নেই, না পড়া উত্তম না না উত্তম। আমি এতটা আলোচনা করলাম, এবার যে যেমন আমল করবে তার তেমন ফল পাবে। আল্লাহ পাক আমার সকলকে শোনার চোখে বেশি বেশি আমল করা তৌফিক দান করুন। আমিন। আমা আল্লাহ বালাগ ওয়া আখির দাওয়ানা আলহামদুলিল্লাহি রাব্বিল আলামিন।